जोहार। एकासे एन तिंका रहचकन कि झारखंड ओपन यूनिवर्सिटी अइय्या नू कुँड़ुख़ विषय नू जे रई कुँड़ुख़ भाखा नू डिप्लोमा कोर्स मना लग्गी रई। ई डिप्लोमा कोर्स जे मना लग्गी, मन अदी गही एडमिशन गही नोटिफिकेशन उरखी रई। अरा जे ई एडमिशन गही जे नोटिफिकेशन रई, इदी अइय्या नू उरखी रई। ई एडमिशन गही नोटिफिकेशन रई, इदी गही जो उल्ला रहचा, नेड्डा रहचा, आद चाचका नेड्डा जे रहचा, आद 30 जनवरी गूटी दिम रहचा। जे अइय्या नू कोर्स मना लग्गी रई, अइय्या नू 6 महीना गही हनी डिप्लोमा कोर्स रई, इदिन होरमर नना ओंगनर। ई डिप्लोमा कोर्स कुँड़ुख़ नू हूँ मना लग्गी रई, अरा स्टडी सेंटर जे रई, आद यूनिवर्सिटी स्टडी सेंटर दिम रई। तो अइय्या नू एडमिशन होआ ओंगनर होरमर। अरा अइय्या नू होरमर ई हनी 6 महीना गही कोर्स रई, अइय्या नू रेगुलर कोर्स नना ओंगनर। अरा ई कोर्स के लिए जे योग्यता रई, आद इंटर रई, एकअम सब्जेक्ट नू, एकअम विषय नू हनी इंटर नंजका अबोर अइय्या नू डिप्लोमा कोर्स नू एडमिशन होआ ओंगनर। अरा अइय्या नू चांसलर पोर्टल नू कालर अप्लाई ननोर, अरा अइय्या नू ईद मनो कालो। तो एप्लीकेशन गही जे नोटिफिकेशन रई, अइय्या नू बाचका रहचा कि झारखंड राज्य खुला विश्वविद्यालय रांची नू सर्टिफिकेट अरा डिप्लोमा कोर्स मना लग्गी रई। अरा आवेदन नन्ना गही तिथि जे रई, मुन्द नू जे रहचा, अदिन बढ़वाचा दरा, अक्कु नंजा चिचका रअनर 31 यानी जनवरी 2023 ती होआ दरा 15 फरवरी 2023 गूटी नंजा चिचका रअनर। ऑनलाइन आवेदन जे ननोर अदी गही वेरिफिकेशन जे रई, आद 15 फरवरी ती 20 फरवरी गही गूटी नू मनो। तो एन्ने लेखा कत्था रई, नीम अइय्या नना ओंगदर, जो कालर बाचका रअनर कि इदी गही एन्देर फायदा रई, तो इदी गही ईद रई, ई जे कॉरेस्पॉन्डेंस जे रई, हनी पत्राचार ती जे नना लगनर आर, आर गे अन्ने अबोर गे ले दव मना ओंगी, ने नौकरी नन्नर या एकअम नलख नना लक्कनर, अरा ने गेच्छा रअनर, आर हनी कुँड़ुख़ नू कोर्स नना बेद्दनर, बचा टूड़ा बेद्दनर, आर अइय्या नू नना ओंगनर। तो एन्ने लेखा घोखदन एन कि होरमर अइय्या नू नना ओंगोर दव लेखा। तो एरके, तो नना ओंगनर नेखा नेखा हनी घोख कोरी कि एम भई अइय्या नू एडमिशन होओन, कुँड़ुख़ बचोन टूड़ोन, अरा आर राँची ती गेच्छा रअनर, नन्ना राजी नू रअनर आर कुँड़ुख़ ती नना ओंगनर। तो ईद एन्ने लेखा पत्राचार नू ओन्टे कोना दिम यूनिवर्सिटी रई, झारखंड ओपन यूनिवर्सिटी, अजगो ती मना ओंगी और नना ओंगदर। तो अइय्या नू कालके, वेबसाइट नू कालके, वेबसाइट जे रई इदी गही हनी सर्च ननके झारखंड यूनिवर्सिटी NIC, इदी गही वेबसाइट नोट नना लो, jharkhanduniversity.nic.in/jsou/home। अइय्या नू नीम नना कादर। या फिर नीम सीधे सीधे हनी गूगल नू सर्च ननके झारखंड ओपन यूनिवर्सिटी, नीम असन अंड़सोर कालोर। ठीक रई, झारखंड ओपन यूनिवर्सिटी। असन नीम अंड़सोर कालोर, इसे ऑनलाइन नीम अप्लाई नना, अप्लाई नना दा फिर इसके बाद अदी गही कोर्स फी जे रई, इदी गही फीस तेंगका रअनर, फी ए बग्गे लग्गो, 1 मिनट तेंगा लक्कदन। फी बग्गे मल्ला अइय्या नू। इदी गही फी जे रई सर्टिफिकेट कोर्स गही 4000, अरा डिप्लोमा कोर्स गही हूँ 4000 रई, फर्स्ट सेमेस्टर गही 4000 रई। एन्ने लेखा नीम अइय्या नू एडमिशन होओर बग्गे फी मल्ला, अरा नीम अइय्या नू नना ओंगदर। एंग्है घोख रई निम्हा संगे दव घोख नलख मना, दव ती बचा टूड़ा, एन्ने लेखा एन घोखा लगदन एन। लेकिन ती मुंजा लक्कदन दव।